का होइस बेटी? तोर माँ तुमला मार के निकाल दिस ते निकाल दिस बेटा। काका। चलो बेटी, तुमन दोनों भाई बहिनी मोर घर रहू बेटा। काका। हाँ बेटी। ते कइसे बोलथस काका? ठीक बोलत हँव बेटी। हमर किस्मत में जइसे लिखा हे तइसे हमला भुगतन दे काका। हम काकरो बोझ बनना नइ चाहन। नहीं बेटी, अइसे मत बोल बेटी। अगर तुमन दोनों भाई बहिनी मोर घर नइ जाहू बेटा, ते ओ घर में महूँ नइ जाहूँ बेटी। काका, अइसन काबर हठ करथस काका? देखत हस हमर माँ हमर बर एकदम रिसा गे हे काका। हाँ बेटी। तुँहर इहाँ देखही, मारपीट के फेर निकाल दिही, तेकर ले मत लेग काका। नहीं बेटा। छंद कपट मुँह चाटी, बातन में लवली। हीरा बरोबर मिलना तोरे, भीतर मारे। ममता, तोर माँ रिसाय हे त रिसाय हे बेटा, ये दुनिया के दाई दीदी मन सब रिसा गे बेटी। हाँ काका। चल ममता, ममता। हाँ काका। दुनिया रिसा गे वो बेटी, तोर बर दुनिया रिसा गे वो, दुनिया रिसा गे वो बेटी, तोर बर दुनिया रिसा गे, तोर बर दुनिया रिसा गे वो बेटी, तोर बर दुनिया रिसा गे। मया के बाते मया नइ जाने ओ, आँखी के तहीं अंजोर। मया के बाते मया नइ जाने ओ, आँखी के तहीं अंजोर। भूखे पियासे मा तैं हा वो बेटी, भूखे पियासे मा तैं हा वो बेटी, जीवन के तहीं आधार। तोर बर दुनिया रिसा गे वो बेटी, तोर बर दुनिया रिसा गे ना। तोर बर दुनिया रिसा गे वो बेटी, तोर बर दुनिया रिसा गे। अरे चलो, का करबे संगवारी हो। अरे महूँ महीना डेढ़ महीना बर यात्रा निकले रहेंव यार, लेकिन मैं तो आज बीसे दिन में घर वापिस आ गेंव। का करबे संगवारी हो, ओही मोर लइका मन के मया दुलार के नाम लेके आज मोर संगवारी साथी मन ला छोड़ के घर वापिस आ गेंव। का करबे भइया हो, लइका मन के मोला एतिक ज्यादा याद सताइस कि मैं वहाँ पल भर नइ रुक पाएंव। अउ मैं घर में आके देखथंव, मोला घर सुन्ना सुन्ना से लगथे, ना लइका मन के आरो मिले, ना ओकर माँ के आरो मिले। अउ मैं देखथंव कि घर के कपाट भी खुला खुला माढ़े हे भई। अरे अइसे का बात होगे, कहाँ चल दे ये ममता? अरे ये किशन, अरे लइका मन कहाँ चल दे भई? ये पार्वती हवस वो, ये पार्वती। ले देखे वो। तुंहरेच मन का बइठे ल भुला गेंव बहिनी। सबो के बटाटी लुगरा कर देव रमशीला। तुंहर भांटो आ जाही बहिनी। मोला गारी दे डारही तेकर ले मैं नी बइठों, जात हों ना। ये गई। चाहा घलो मड़ा डरे हो। आई, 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 ले देखे, अब्बड़ मया करथस रे रमशीला तहूँ, हाँ। ले का होइस बहिनी? चाय मड़ा डरे हो ना? ये दारी घरे घर के मन पी लूहूँ, अउ वहूँ त पीहूँ ना। जात हों बहिनी, जात हों। आ जाही तोर भांटो, मोला गारी दे डारही हो। अरे कहाँ हवस वो? ये पार्वती। ये दई, ले देखे कते जान के आगे हो। अरे मोला आए कम से कम आधा घंटा होए बर जावत हे। ये दई, ये ले जोड़ी गोड़ दबे पानी ले पाँव परँव। आ ले खुश रह। ले ला बेग ला दई। ये दई, मार लद लद ले गरू वो। लगथे या, तोर भांटो मोर बर खोवा, जलेबी, काड़ी मिठाई घलो लाहे रे। तहूँ खाबे रे। ले आबे बइठे तान तहूँ दूँ ना। ले आबे भाई आबे। बाबू के भैया, ये दे बइठे बर कुर्सी। अउ सब बनेच बने हो? सब बनेच बने बाबू भैया, बनेच बने हो। लइका मन कहाँ गे घर, मोला सुन्ना सुन्ना टाइप के लगथे हो। ये दई लइका मन ला कहे या? हाँ? ये दई अभीच कन बासी खा के कोठा। अभीच बासी खा कोठा निकले हे। हाँ जी। तभे तो महूँ कहत रहेंव, कहाँ चल दे लइका मन घर, सुन्ना सुन्ना लगत हे करके। आयु सुना तो जी। हाँ। आज सानी में कौआ चारा बांटत रहय वो। कौआ चारा बांटत रहय। ताय। कस वो, कौआ चारा मारथे त का होथे? ले देखे, एक ठन कहीं इतना नहीं जाने। अरे मोला ए कौआ के बारे से ना थोड़ा भी जानकारी नहीं हे वो। सुना तो जी। हाँ। सानी में कौआ चारा बांटथे, तहाँ सगा आथे वो। अरे देखा, अरे कहाँ सगा आगे हो? तुमन आता हो का वो? अरे महूँ ल सगा बना लेस वो। चल 15-20 दिन के बाद में आथों, महूँ एक सगच के मापे हूँ। बाबू के भैया, हाँ। मैं गोठे गोठ के मारे तुँहर बर चाय नइ बनाए हों जी, जाके एक कप चाय बना दे। अरे सुन ना, मोर चाय पिए के आदत नहीं हे, चाय ला मत मड़ा। पार्वती, हमन तोर संग दूनों झन एकरा गोठियाथन, पर कोई मजा नहीं आथे वो। इही सब बात ला माई पीला एक जगह बइठ के गोठियातेन, आनंद आ जतिस वो। बाबू के भैया, हाँ। ये घर में मोर रहत ले लइका मन के बिल्कुल चिंता मत करो वो। पार्वती, वइसे तोर रहत ले ना, मतलब कोई बात के चिंता नहीं हे वो। देख तो जी, हाँ। ओतेक दूर तुमन थक के आहो, ये कांवरा भात ला खा ले रहते, तहन मैं लइका मन ला बला के ला लेतेंव कहत रहेंव वो। पार्वती, आज तक मोर आदत नहीं हे वो लइका मन ला छोड़ के खाना खाए के। जब तक मैं लइका मन ला अपन हाथ से खाना नहीं खिलाओं ना, अरे मोला खाना खाए अस नहीं लगे वो। दई, तुमन कइसे गोठियाथो वो? एक एक महीना तुमन बहिरी रे, कइसे टाइप के खाना खाओ? अरे कइसे टाइप के रहे हों, कइसे टाइप के गुजारे हों, ओला मैं जानथों अउ मोर आत्मा जानथे वो। ले वो, तब ले दई। अरे ते अतिक जिद करत हस ना, तो ते एक काम कर, मात्र खाना बसला निकाल के रखे रह, मैं लइका मन ला तुरंत बला के ले आथों। अउ जल्दी आ जाहू ना। अरे मैं बहुत जल्दी आथों, खाना बस निकाल के रखे रह। ले का होइस वो? ले, देखेस रे, हमर घर पति परमेश्वर ला। हाँ, ये तो ठीक जान के कर सुना तो तमाशा ला। हाय ममता, हाय किशन, मोला तो एक घा बोल देतिस, बने बने रे तू नी रे पार्वती कहिके। कहाँ रे बेटी चिंता रहे रे, हाँ? एला तो हाय ममता, हाय किशन, अउ डइकी आ जाए चूल्हा में, हाँ? तोर नास ला करो थेथला, बड़ा मया पलपला के दोबला का खटिया रेंगा तेला। डइकी कुछ ही नहीं है, पैंदा हा बक्केला। ममता, अरे किशन, कोई के रखे ले थो बेटा, अरे अपन बाबूजी के आवाज ला सुन के आ जाओगा। आ जा बेटा, आ जा किशन, आ जा मेरे लाल। हे भगवान, लइका मन न मोला यहू गली में दिखे, न यहू गली में दिखे, अउ मैं खोजे ते खोजों, कहाँ खोजों भगवान, अउ मैं कोला पूछों, अरे तामेन हस गा। अरे सरपंच भैया। हाँ, जयराम भैया, जयराम गा। जयराम भैया, जयराम गा। कब आए गा? चला बइठ ले भैया, चाय पीबो। अरे आजे चाहत हों मोर भाई, अउ ते कथस, आ भैया बइठ ले चाय पीबो करके, लेकिन मोर करा बइठे बर अउ चाय पिए बर समय नहीं हे मोर भाई रे। मैं शाम के आत हों, खाना खा के जाहूँ मोर भैया। ले ठीक हे भैया। हाँ, पर ये बता, हमर यहाँ लइका मन ला कोई जगह खुरगली या काकरो घर में देखेस का गा? अरे, तुँहर घर लइका मन के बात करे ना भैया। हाँ, मोर भाई। तुँहर घर भौजी हे ना? हाँ। गली खोर में कुदा कुदा के बड़ मारत रहिस भैया। तोर भौजी लइका मन ला कुदा कुदा के मारत रहय? हाँ भैया। अरे, ते कइसे बात करथस भाई? सोच विचार के बोले कर, तामेन कुछ के कुछ बोल लेथस भाई रे। अरे, कुछ के कुछ नहीं बोलत हों भैया। हम तो गांव में रहेन, ते गांव में नी रहे। हाँ। त गांव के हाल चाल ला हम जानबो कि तुमन जानहू? वइसे गांव में रहे ते गांव के बात ला, गांव के हाल ला तिही जान सकथस, तिही बता सकथस मोर भाई रे। पर सुनत हस टामेन, तोर भौजी ना लइका मन से अतिक ज्यादा प्रेम करथे कि मैं बता नहीं सकूं मोर भाई। अब तुंहर घर भीतर के बात ला हमन का जानबो भैया? हाँ। वो कथे नी, ऊपर में राम राम, तरी में कसाई, चीख ले रे मनीराम शक्कर मिठाई। अइसे सब बात हवे भैया। त कस भैया, जब ते लइका मन ला मारत देखे, त कुछ नहीं बोल सकेस गा? बोलेन भैया, एक पड़ोसी के नाते बोलेन, गांव के सियान के नाते बोलेन, तो भौजी त हमी ला कुछ के कुछ बोल दिस भैया, हमर 1 रुपया के कोई इज्जत नहीं रखिस। हाँ मोर भाई, जबकि तहूँ गांव के सियान होतस, एक सियान के नाते से बोले होबे, तब वो तोला कुछ के कुछ बोल दिस गा। हाँ भैया। और मैं जब पूछेंव ना टामेन, लइका मन कहाँ हे करके, लइका मन ला खाना खा के खेले बर गे हे कहि दिस भैया। पर ते लइका मन ला कोई तरफ जात देखेस मोर भाई? हाँ भैया। कते तरफ जात रहिन भैया? ये तुंहर कछार बाड़ी हे नहीं? हावे ना। कोई तरफ जात रहिन लइका मन। जाके देख तो मोर भाई, अगर मोला लइका मन मिल जाए तो बहुत ज्यादा अच्छा रहिसे भैया। तैं तो जानत हस मोर भाई रे, मोर वही दोनों लइका मोर आँखी के तारा हे, कलेजा के टुकड़ा हे भैया। हाँ भैया। लइका मन के बिना मैं एक पल नहीं रह सकूं मोर भाई। ममता, किशन, अगर कोई घर होबे बेटा, अरे अपन बाबूजी के आवाज ला सुन के आ जाव गा, आ जा बेटा, आ जा किशन, आ जा मेरे लाल। मोर ममता ला रस्ता बता दे रे भौंरा, तोर जिवरा हमार होई जा। मोर ममता ला रस्ता बता दे रे भौंरा, तोर जिवरा हमार होई जा। हे भगवान, मैं लइका मन ला खोजों ते खोजों, कहाँ खोजों परमात्मा आय और मैं कोन ला पूछों? और सइहा में बइठे ते दिलीप अस दिखथे, और ये काबर चुपचाप मुरझाए बइठे भगवान? दिलीप, अरे ए दिलीप। भैया। दिलीप। भैया। दिलीप। भैया। दिलीप राम। अरे तोला का हो गे मोर भाई? अरे तैं मोला देख के काबर रोवत हस गा? अरे तोला कोन का बोल दिस, तोला कोन का कहि दिस मोर भाई रे? भैया, हाँ। मैं काला बताऊं भैया, ममता बेटी ला, किशन बेटा ला भौजी मार के निकाल दिस भैया। दिलीप राम, जब तोर भौजी लइका मन ला मार के निकालिस तो तैं का बुता करत रहे गा? भैया, मैं खेत तरफ गे रहेंव भैया। हाँ। खेत ले जब घर वापस आएंव, ते लइका मन गांव में भीख मांगत रहिसे भैया। लइका मन भीख मांगत रहिसे। हाँ भैया। वाह रे दुष्टिन, यहाँ तक लइका मन ला मोर तैं भीख मांगे बर मजबूर करके रख देस। का होइस दिलीप, तैं मोर साथ में चल। चोरी कोन करे हे तेकर खोज ल मैं बराबर कर लेहूं मोर भाई। हाँ भैया। लेकिन मोर लइका मन तो हे ना भैया। हाँ भैया। दिलीप राम, चल मोला लइका मन से मिला दे भैया। लइका मन ला देखे बर आज ये मोर दोनों नैना तरसत हे भैया। हाँ भैया, चल भैया। चल मोर भाई, चल। ममता, किशन। किशन, आ जा बेटा, आ जा, तोर बाबूजी बलात हे किशन। आ जा बेटा, आ जा मेरे लाल। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है। लौट के बेटा, अइसे कोन से गलत काम कर परेंव लइका हो, ताकि तुंहर माँ तुंहला घर से मार पीट के निकाल दिस ममता? बाबूजी। हाँ बेटी। ते घर से जइसे निकलेस बाबूजी, हाँ। हमर माँ ला अचानक का होइस, का नी होइस बाबूजी? हाँ बेटी। पइसा के चोरी के इल्जाम ला भइया मोर ऊपर लगा दिस अउ मार पीट के घर ले बाहिर निकाल दिस बाबूजी। वाह बेटी, आज ये गंगा की तरह पवित्र लइका मन के ऊपर आज चोरी के इल्जाम लगा के लइका मन ला घर से मार पीट के निकाल दिस। का होइस ममता, तुम मोर साथ में चलो बेटा, चोरी कोन करे हे तेकर खोज ल मैं बराबर कर लेहूँ मोर लइका। बाबूजी। हाँ बेटी। ते घर जाय बर बोलथस? हाँ। वो घर हमर रिहिस बाबूजी, लेकिन आज वो घर हमर लिए बिल्कुल बेकार हे बाबूजी। वो घर तोर बेटा, अउ वो घर तोरे नहीं रे मोर लइका। बाबूजी, ते सही बात ला बोलत हस बाबूजी, लेकिन जाय बर जाबो त मरे माँ के मांस खाबो। अरे वो का तुंहर मरे माँ के मांस खवाही? तुम मोर साथ में चलो, अगर मैं ओकरे मरे माँ के मांस नहीं खवाएंव ना, अरे मोरो नाम बेदराम मंडावी नहीं। वाह बाबूजी वाह, तोर मया ला तो देख के हमन चल देबो, लेकिन हम तो सोचे रहेन कि मौसी महतारी के संग में तहू ला मौसा बाप बन गे होही कहिके। ममता, तोरे मरे हुए बाप ला अउ दोबारा मत मार रे मोर लइका। तोर बाप अइसने कब के मर के जियत हे बेटी, तोर बाप जीवन भर नहीं बदल सके बेटा। सही बात ला बोलत हस बाबूजी, तोला हमर प्रति मया हवे, प्रेम हवे, तब तो तेहा खोजत आय हस बाबूजी। हमन जाय बर तैयार हवन बाबूजी। चलो रे मोर लइका हो, चलो बेटा। दिलीप। हाँ भइया। एक काम कर, ये लइका मन ला तोर साथ में तोर घर ले, अउ जब लइका मन के जरूरत पड़ही ना, हाँ। लइका मन ला धर के ला दिलीप करके बोलहूँ, ते जरूर धर के लाबे मोर भाई। हाँ भइया। अउ मैं वो दूसरी ला पूछता हूँ कि वास्तविक में सही बात ला बताथे या नहीं बताय, फिर पता चल जाही। हाँ भइया। ममता, किशन। हाँ चाचा। चलो बेटा। हाँ, श्रीमान धर्मू पटेल, इनकी ओर से 50 रुपए का पुरस्कार मिला है और श्रीमान मदन सिन्हा, इनके ओर से भी 20 रुपए का सादर सम्मान मिला है। हमारी पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। अरे कहाँ वो ये पार्वती? अरे हवस वो? दई आगे बाबू की भइया। हाँ पार्वती। आई? एक के झन दिखता लइका मन हवो। पार्वती, मोला लइका मन कोई जगह खोर गली में दिखबे नहीं करिस वो। तुमन कइसे गोठियाथे वो? तुमन ह तो मोला कहि के गे रहे, घर में रहे रे पार्वती, मैं लइका मन ला धर के आके कहि। अउ तुमन से इच्छा आके वो। पार्वती, अगर लइका मन ना कोई जगह खोर गली में खेलत रहतिस या काकरो घर में रहतिस, तो मोला देख के या मोर आवाज सुन के लइका मन दौड़ के आ जातिस पार्वती। बाबू की भइया, ये लइका मन कहाँ चल दे? अरे कहाँ गे होही तेला मैं का जानहूँ वो, कहाँचो गे होही ना, तोला जरूर बता के गे होही पार्वती। तुम्हारा मोर ऊपर भरोसा नहीं है वो। पार्वती, अगर मोला तोर ऊपर भरोसा नहीं रहतिस वो, तो आज मोर इतना बड़े जायदाद ला तोर भरोसा छोड़ के मैं हा नहीं जातेंव पार्वती। बाबू की भइया, मैं तो जानत रहतेंव ते मोला आते कौन बता देते वो? ते जानत होबे पार्वती? नहीं जानों ते यार। कुछ तो भी बात ला जानत होबे। मैं कहीं बात ला नहीं जानों बाबू की भइया। अरे ते काला नहीं जानबे रे दुश्मन, सारी बात ला जानत हस। अउ कथस कि नहीं जानों, नहीं जानों करके। आज ते मोर ये मान मर्यादा ला, आज ये मिट्टी मिला के नाश करके रख दे। अउ कथस कि नहीं जानों करके। अगर तोर जइसे आज ये हमर भारत देश में नारी होगे ना, अउ ये देश ला बर्बाद करके रख दे। अउ कथस कि नहीं जानों करके। अरे ते नहीं जानबे तो कोन जानही दुश्मन, सारी बात ला जानत। अउ कथस कि नहीं जानों करके। अरे ते नहीं जानबे तो कोन जानही रे? अरे, बोलो ना। अरे, पर, अरे, पागल औरत, शर्म आना चाहिए। सियान घर के बाई होथस, खोरे में निकल के चिल्लाथस,